स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर लिया भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और हमनी के चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव, भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और रितेश पांडे की ओर से, जिनकर बोलबम गाना 2019 के जूक बॉक्स के फुल वीडियो यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह और अंतरा सिंह प्रियंका की ओर से, जिनकर गाना सैया के साथ सोना पड़ेगा फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से, जिनकर गाना मौगी खेले पबजी फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। ये वीडियो काफ़ी मजेदार बा और हमरा न्यूज बनावे तक कि वीडियो के 4,75,000 यानी करीब 4.25 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के आइटम क्वीन के नाम से प्रसिद्ध अभिनेत्री सीमा सिंह के ओर से, जिनकर कि आज जन्मदिन बा। आप सभी चाहें तो कमेंट में जाके जन्मदिन के बधाई दे सकतनी। पांचवा और बहुत ही शानदार खबर निकल के आ रहा बा जी बाइस्कोप के ओर से। जी बाइस्कोप के ओर से एगो प्रतियोगिता रखल गईल बा। अगर आप सब भी एक्टिंग के शौकीन बानी और एक्टिंग करे आवेला तो एगो 1 मिनट के वीडियो शूट करके और स्क्रीन पर देहल व्हाट्सअप नंबर पर मैसेज कर दी। अगर आप सभी के वीडियो सेलेक्ट हुई तो 29 जून के टीवी पर देखावल जाई। आप सभी के ये वीडियो 19 जून से पहले ही भेजे के बा। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव, निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर फिल्म मुकद्दर का सिकंदर 13 जून शनिवार शाम 7 बजे भोजपुरी सिनेमा टीवी चैनल पर टीवी पर पहला बार देखावल जाई, जौना कि आप सभी 13 जून के शाम 7 बजे से देख सकें। सातवां खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना धरैलू तू रहरिया में फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर ऑफिशियल यूट्यूब चैनल पर 2 मिलियन यानी 20 लाख सब्सक्राइबर पूरा हो गईल बा और एला प्रमोद प्रेमी जी सभी दर्शक लोग के धन्यवाद कइले बड़े। नौवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना बुतादी ललटेनिया नया बानी कनिया फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके सुन सकतनी। 10वां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और स्मृति सिन्हा के। आप सभी के बता दी कि यही फिल्म से खेसारी लाल यादव के 9 साल पहले भोजपुरी इंडस्ट्री में डेब्यू भइल रहे और फिल्म के काल 9 साल पूरा हो गई। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हो। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और ऐसा खबर रोज देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहें।